अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम पिन पॉइंट में भली कार मां जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, जे प्रोग्राम में पाण ॻाल्हाईंदासीं तोशाखाना केस के हवाले से पाकिस्तान की करंट पॉलिटिकल सिचुएशन और उन सां गॾोगॾु मुल्क में जेका महांगाई पई हले उन ते भी पाण ॻाल्हाईंदासीं। सब खां पहिरियां पाण ॻाल्हाईंदासीं करंट पॉलिटिकल सिचुएशन के हवाले से। सीनियर सहाफ़ी तजिया निगार मंजूर चांडियो साहब असां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। मंजूर साहब, वॾी महिरबानी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। ॿुधाइजो त तोशाखाना केस में अदालत की तरफा रिलीफ मिलन ऐं हिकु भेरो ॿीहर गिरफ़्तारी, अवां छा था सम्झो त चेयरमैन पीटीआई जो रिलीफ वारो टाइम शुरू थी वियो आहे, या अवां सम्झो था त अञा ताक़तवर धुरियूं नाराज़ आहिनि ऐं एतिरो जल्दी जान न छुटंदी? साईं, हाणे ॾिसो, असां इहो नथा चई सघूं त इहो रिलीफ आहे, छो त हिन ते ॿिया केस बि आहिनि। हिन केस में त भले हिनखे जेको आहे रिलीफ मिलियो आहे तोशाखाना में, पर जेको साइफर वारो केस आहे उन में हू जेको आहे सो आहिनि जेल में। उनखां सवाइ ॿिया बि केस आहिनि, कोई लॻभॻि 100 जे क़रीब मुक़दमा आहिनि। लाहौर वारो केस बि डायरेक्टली जेको आहे सो खान ते अची सघे थो। सो इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे त इहो अॻु में सुप्रीम कोर्ट चयो हो त जेको तोशाखाना केस आहे उहो ॾाढो अजलत में जेको आहे सो हुनजी प्रोसीडिंग्स थियूं आहिनि ऐं इहा सज़ा थी आहे। हाणे ॾिसणु इहे खपे त जेकॾहिं असांजी सुप्रीम कोर्ट इहा चए थी त फ़ैसिला अजलत में थिया ऐं सज़ा मिली, त पाकिस्तान जी तारीख़ जेकॾहिं खणी ॾिसिजे त हिते तमामु घणा फ़ैसिला जेको आहे सो अजलत में थिया आहिनि। हिते जेका काफ़ी बेगुनाह माण्हुनि खे सज़ाऊं मिलियूं आहिनि ऐं जेके गुनाह वारा माण्हू आहिनि उहे आज़ादु थी विया आहिनि। ख़ुदि अदालत खे इहो सोचणु खपे त जहिड़े नमूने तोशाखाना में हिनखे रिलीफ मिलियो आहे त माज़ी में जिन खे ग़लति सज़ाऊं मिलियूं आहिनि ऐं ग़लति जेका फ़ैसिला थिया आहिनि, त असांजी सुप्रीम कोर्ट, असांजियूं ॿियूं जेके अदालतूं आहिनि उहे उन्हनि जो अज़ालो कनि ऐं पंहिंजियूं जेके हुननि जी ग़लतियूं थियूं उन माज़ी में उन्हनि खे सही कनि। तो अञा इहो नथो चई सघिजे त को इमरान ख़ान खे जल्द आज़ादु कयो वेंदो। उन ते ॿिया काफ़ी जेका केस आहिनि ऐं उन केसनि में उनखे जेका सज़ाऊं आहिनि उन सज़ाउनि में ज़ाहिर आहे उनखे जेल में रहणो पवंदो। मंजूर साहब, जेका हिन वक़्तु पॉलिटिकल सिचुएशन हले पई त उन में इहा ॻाल्हि बि कई पई वञे त चेयरमैन पीटीआई खे असल में हिननि खे ट्रायल करणो आहे साइफर वारे इशू में। इन जे करे ही जेको फ़ैसिलो आयो आहे त जीअं उन मां आज़ादु करे हिन खे उन केस में गिरफ़्तार कयो वञे त जीअं तफ़्तीश जेका आहे उहा साइफर जे मामले में थी सघे। गिरफ़्तार न कयो वञे, उहो गिरफ़्तार करे जेल में ई रखियो वियो आहे जेसिताईं आहे। त डेफिनेटली उहो ट्रायल हलंदो। जीअं मां तव्हांखे अॻु में ॿुधायो त साइफर खां सवाइ ॿिया बि केस आहिनि इमरान ख़ान ते, ऐं जेको हे मई जा वाक़िया थिया हुआ उहे बि इन ते केस आहिनि। उन सिलसिले में बि जेको आहे सो ट्रायल थींदो ऐं ॿिया जेके आहिनि जेके यूके खां पैसा अचणा हुया ऐं उहे पैसा जेको आहे सो खुर्द बुर्द थी विया। उन मां 2 अरब जेको आहे हुनजो जेको हुयो सलाहकार अकबर साहब उहे खणी विया। त तमामु घणा ॿिया बि जेको आहे सो केस आहिनि ऐं इहो केस हलंदा। इनखे तव्हां जेको आहे सो पॉलिटिकल विक्टिमाइज़ेशन चओ, तव्हां हुनखे सिलेक्टेड जस्टिस चओ। जीअं पाकिस्तान में थींदो ईंदो आहे त जेको बि अपोज़िशन में हूंदो आहे, जेको दसबो आहे, त पोइ जंहिंखां नाराज़ हूंदा आहिनि सगारियूं धरियूं, त उहो जेको आहे इहो ई पियो लोड़ींदो आहे ऐं केसनि खे मुंहुं ॾींदो आहे। ईअं ई नवाज़ शरीफ़ केसनि खे मुंहुं ॾिनो आहे, ईअं ई माज़ी में बेनज़ीर केसनि खे मुंहुं ॾिनो आहे ऐं हुननि ॾाढी दिलेरी सां जेको आहे सो पंहिंजे केसनि खे मुंहुं ॾिनो। के बि दिलेरी सां इन्हनि खे मुंहुं ॾियणु खपे ऐं जेकॾहिं थोरो भाड़ी थी पोइ हिते हटी वियो त पोइ इन जो पॉलिटिकल कैरियर जेको आहे ख़तमु थी वेंदो। हीअ असल ॻाल्हि आहे पॉलिटिकल। हीअ सॼी सियासी जेको आहे सो गेम आहे, उहा जेका थिए पई हिन सां बि थिए पई। मधु साहब, जेकॾहिं हींअर ॻाल्हि कजे करंट जेका ओवरऑल पॉलिटिकल सिचुएशन जी, त उन में जेकॾहिं चूंडुनि जे हवाले सां ॻाल्हियूं कयूं वञनि त हिन वक़्तु पीडीएम में शामिल जमातूं जेके आहिनि उहे महांगाई ख़िलाफ़ एहतजाज करे रहियूं आहिनि। इन ते अवां कीअं कमेंट कंदव त जेके पाण ज़िम्मेवार आहिनि अॼु जी सूरत हाल जा, उहे ई महांगाई जे ख़िलाफ़ एहतजाज पिया कनि,
त मूंखे इहो ॿुधाइजो त इहे बिलाख़िर एहतजाज कनि कंहिंजे ख़िलाफ़ पिया? साईं, एहतजाज कंहिंजे ख़िलाफ़ कोन्हे को, इहे पंहिंजी हिमायत में ही रोडनि ते आहिनि। पंहिंजी ॾिसो, जॾहिं हमेशह का बि व्यू खणी जॾहिं अचिबो आहे त उहो ज़रूरी न आहे त कंहिंजे ख़िलाफ़ हुजे। उहो हीअं थींदो आहे त इलेक्शन थियणी आहे ऐं हिननि खे पब्लिक ओपिनियन पंहिंजी फेवर में करिणो आहे। छो त जेके अॻ में जेके हिननि ग़लति फ़ैसिला कया, उनजे नतीजे में जेका हिन वक़्तु महांगाई थी आहे, उनखे ही पंहिंजो पाण खे हाणे थोरो छंडे फूके अवाम में हिननि खे पेश करिणो आहे। हिननि खे अवाम ॾे वञिणो आहे, अवाम खां वोट वठणा आहिनि ऐं डेफिनेटली अवाम उन्हनि खे जो वोट कंदो जिन अवाम खे को रिलीफ ॾिनो हुजे। हिननि न PDM रिलीफ ॾिनो, न इमरान ख़ान रिलीफ ॾिनो। अवाम त महांगाई जी चकी में जेको आहे सो पीसजे पियो। अवाम जो त रत सत जेको आहे सो सॼो ही पी विया आहिनि। उहो त हिकिड़े मतिलबु तमामु तबाही जे किनारे ते जेको आहे सो पहुची चुको आहे। ही एहतजाज कंहिंजे ख़िलाफ़ कोन्हे को। PDM वारा, अपोज़िशन वारा असल में पंहिंजो जेको दाग़ आहिनि, पंहिंजा जेके हू आहिनि, उहो धोअण जे लाइ एहतजाज कनि पिया। ऐं ॾिसो, इहो सिर्फ़ु ॾेखारण जे लाइ आहे। तव्हांखे इहो यादि हूंदो त IMF सां ही सभु एग्री थिया हुआ तॾहिं ही हुकूमत में हुया ऐं इमरान ख़ान जेको आहे उहो अपोज़िशन में हो। त IMF जो डेलीगेशन इमरान ख़ान सां बि मिलियो हो। मक़सदु सिर्फ़ु इहो हो त IMF जेको चाहे थी उनजे ख़िलाफ़ न जेको आहे सो PDM वारा वेंदा, न पीपल्स पार्टी वेंदी, न इमरान ख़ान वेंदो। उन्हनि सां जेको एग्रीमेंट आहे उन तहत जेको कुझु थियणो आहे सो उहो थींदो ऐं अवाम खे अञा बि वधीक जेको आहे सो हिते तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियणो पवंदो। ऐं तव्हां ॾिसो त इहो इलेक्शन बि जीअं असां अॻ में ॻाल्हायूं पिया त उहे बि डिले थींदियूं जेसिताईं इलेक्शन थिए। हर को सियासत कंदो ऐं सियासत चमकाईंदा ऐं ईअं चवंदा त असली असां अवाम जा भरिजल आहियूं। पर हक़ीक़त इहा आहे त का बि पॉलिटिकल पार्टी अवाम जी भरिजली कान्हे का। छो त अवाम खे कंहिं रिलीफ ॾिनो ई कोन्हे को, हुननि क़ुर्बानी ॾिनी कान्हे का, बल्कि अवाम खां हुननि क़ुर्बानी वरिती आहे। हुननि महांगाई कई आहे, हुननि टैक्सूं लॻायूं आहिनि, हुन बिजली जा बिल वधाया आहिनि, हुन गैस जा बिल वधाया आहिनि ऐं ओवरऑल पेट्रोल जी क़ीमतूं वधायूं आहिनि। त हमेशह हुकमरान टोलनि ऐं जेको आहे सो ॿियनि सगारियुनि धुरनि अवाम खां क़ुर्बानी घुरी आहे ऐं अवाम जे मथां बोझ विधो आहे। ऐं हुननि पाण खे जेको आहे सो हाणे सिर्फ़ु हिकिड़ी जेका फेस सेविंग असां जंहिंखे चऊं उन जे लाइ ही एहतजाज कनि था। ॿियो को हुनजो मक़सदु आहे ई कोन को। मंजूर साहब, पोइ हिन वक़्तु ज़ाहिर आहे मुआशी तौर ते आवाम वटि को ऑप्शन न आहे त अहिड़ी सूरत हाल में जॾहिं आवाम वटि मुआशी तौर ते सर्वाइव जेको करणु आहे उहो ॾुखियो थी वियो आहे त आवाम वटि पॉलिटिकल ऑप्शन छा थी सघे थो चूंडुनि में जॾहिं मुल्क जी मुआशी सूरत हाल अहिड़ी हुजे? साईं, हाणे ॾिसो त ही जेके चवनि था मतिलबु निगरान त असां कुझु रिलीफ जो सोचूं था, पोइ ही रिलीफ कोन ॾेई सघंदा। वधि में वधि जेका कैबिनेट जी मीटिंग थी आहे उहे इहो करे सघनि था त थोरो बिल मतिलबु हिन महीननि खां अगस्त सितंबर खां कुझु बिल जेको आहे सो कटे करे ही चवनि था त जॾहिं सियारे में घटि बिजली माण्हू इस्तेमालु कंदा आहिनि त पोइ घटि बिल हूंदो आहे। त ही जेको वाधू बिल अची विया आहिनि IMF जी फरमाइश ते, त उहो असां सियारे में हिननि खां एडजस्ट करे वठंदासीं। रिलीफ हे निगरान बि न ॾेई सघंदा। छो त जीअं असां अॻ में ॻाल्हायोसीं त ही सभु कुझु जेको थिए थो उहो IMF जो मैकेनिज़म आहे, उनजे तहत जेको आहे सो वधे थो। हा, हिकिड़ी ॻाल्हि जेका चवनि था असां कयूं था, ईअं थी वई त उहा हिकिड़ी वॾी इनक़लाबी डेवलपमेंट हूंदी। उहो आहे त जेके ही असांजा वापडा वारा 9 बिलियन जी मुफ़्त जी बिजली पाण बि जेको आहे सो हलाइनि था ऐं वरी वापडा वारा छा कंदा आहिनि, हैस्को वारा मतिलबु के इलेक्ट्रिक वारा त पंहिंजे मिटनि माइटनि दोस्तनि खे बि फ्री बिजली ॾींदा आहिनि या थोरा जंहिंखे रिश्वत खाइणी हूंदी आहे त पैसा वठी बिजली खपाईंदा आहिनि ऐं जेको आहे सो पाण बि मुफ़्त ॿारींदा आहिनि। त उन जो जेको हिकिड़ो तादादु आहे उहा 9 बिलियन जी आहे। हाणे सालियानो जेकॾहिं 9 बिलियन बिजली सिर्फ़ु जेको आहे सो ही ऑफिसर ॿारनि था ऐं 4.5 बिलियन जी जेका बिजली आहे उहो लाइन लासिस तव्हांजा, त मिलाए करे जेको आहे सो तव्हांजा तक़रीबन 14-15 बिलियन सिर्फ़ु तव्हांजी सालियानो जेको आहे सो बिजली मुफ़्त में वेंदी आहे ऐं उहो बिल बि असां तव्हां अवाम ॾींदो आहे।
त हाणे जेकॾहिं निगरान चवनि था असां इहे वापसि वठंदासीं लाइन लासिस बि घटि कंदासीं ऐं जेकॾहिं इहा करे विया त इहा वॾी इनकलाबी ॻाल्हि हूंदी ऐं अवाम खे पोइ मे बि पोइ जेको वञी हिन वक़्तु जेको आहे सो 50 खां मथे यूनिट चढ़ी वियो आहे त उहो को 20-25 ते यूनिट अची वञे त पोइ अवाम खे जेको आहे सो उनजी सहायता मिले। बाक़ी ॿियो को बि तरीक़ो कोन्हे को त बिजली सस्ती थिए। मंजूर साहब जेकॾहिं पंजाब ऐं इस्लामाबाद में हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे पॉलिटिकली बि ॻाल्हाइजे त हिन वक़्तु असांखे नून लीग मुकमल तौरु ख़ामोश नज़र पई अचे, जॾहिं त सिंध जी ॻाल्हि कजे त पाकिस्तान पीपल्स पार्टी ते हींअर हिन वक़्तु ॾुखियाइयूं वधणु शुरू थी वियूं आहिनि, छाकाणि त उन ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ इंक्वायरियूं जेके आहिनि सूबाई वज़ीरनि ख़िलाफ़ शुरू थी वियूं आहिनि। अवां छा था सम्झो त ही ताक़तवर धुरियुनि जो कंहिंजे रुझान आहे ऐं कंहिंजे तरफ़ रुझान नाहे, उहा सूरत हाल पैदा थी वई आहे, या अवां सम्झो था त ही जेन्युइन जेको आहे एहतसाब जो अमल हाणे शुरू पियो थिए? साईं एहतसाब त हिते कोन थींदो। असां माज़ी में इहे वॾा वॾा जेके फ़ौजी हुक्मरान ईंदा आहिनि उहे बि चवंदा आहिनि असां एहतसाब कंदासीं ऐं मुख़्तलिफ़ जेके पार्टियूं ईंदियूं उहे बि चवंदा आहिनि असां एहतसाब कंदासीं। सभ खां पहिरीं त इहो कॉन्सेप्ट ई ग़लति आहे। एहतसाब सिटिंग गवर्नमेंट जो थींदो आहे। जेका बि गवर्नमेंट अचे डेमोक्रेटिकली जमहूरियतनि में इहो थींदो आहे त उहा गवर्नमेंट पाण खे एहतसाब लाइ पेश करे त बाबा हा असां हुकूमत में वेठा आहियूं, हाणे असां ते नज़र रखो, असां कहिड़ियूं ख़राबियूं था कयूं, असांजो एहतसाब कयो। जंहिं ॾींहं ते अहिड़े क़िस्म जी मूव शुरू थी त पाकिस्तान में सही एहतसाब थींदो। बाक़ी हाणे गवर्नमेंट वेही चवंदी असां अपोज़िशन जो एहतसाब कंदासीं, नेब एहतसाब मंजूर साहब अवां खे ख़बर आहे त जॾहिं पाकिस्तान में को हुकूमत में हूंदो आहे या हुकूमत में न बि हुजे, हू एतिरो ताक़तवर हूंदो आहे त उन ख़िलाफ़ एहतसाब नथो थी सघे। त इहो कीअं मुमकिन आहे पाकिस्तान जहिड़े मुल्क में त जेका हुकूमत वेठी हुजे उहा पाण खे पेश करे? असां वटि अहिड़ा सिस्टम हिन वक़्तु किथे मौजूदु आहिनि जो उन्हनि ताक़तवर हुक्मराननि जो एहतसाब थी सघे? तव्हां सही था चओ, असां वटि उहो सिस्टम न आहे। मां सिर्फ़ु इहो मतिलबु वाज़े थो कयां त एहतसाब थींदो छा आहे। मां इहा ॻाल्हि थो कयां त असांजे माण्हुनि खे बि ख़बर पवणु खपे, आम माण्हू खे बि ख़बर पवणु खपे त एहतसाब हमेशह गवर्नमेंट जो थींदो आहे, एहतसाब अपोज़िशन जो न थींदो आहे। अपोज़िशन माज़ी थी वई, जेका सिटिंग गवर्नमेंट आहे उहा पाण खे पेश करे त मुंहिंजो एहतसाब कयो, मां असां हुकूमत कीअं था कयूं। मां सिर्फ़ु कॉन्सेप्ट जी ॻाल्हि थो कयां, असां वटि माण्हुनि जो कॉन्सेप्ट क्लियर न आहे। हाणे अचूं था तव्हांजे सवाल ते त जेके ही एहतसाब जूं ॻाल्हियूं हलनि थियूं, इहो हिकिड़ो ड्रामो हूंदो आहे। हिते को पाकिस्तान में कॾहिं कंहिंजो एहतसाब थियो कोन्हे को। न ई जेको आहे सो हिन निगराननि जो इहो मैंडेट आहे। निगराननि जो मैंडेट आहे इलेक्शन कराइणु, दैट्स ऑल। जेको असांजो आइन चए थो, इलेक्शन कराइण खां सवाइ हिननि जो को बि मैंडेट कोन्हे को त हीअ एहतसाब कान कंदा। इहे सिर्फ़ु हिकिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि, हिकिड़ा हवाला आहिनि जेके पाकिस्तान में। अवां खे बि इहा ख़बर आहे त हिते निगरान त छा, पर जेका इलेक्टेड गवर्नमेंट हूंदी आहे एहतसाब डायरेक्टली उहा नाहे कंदी। एहतसाब केरु कंदो आहे इन जी ख़बर अवां खे बि आहे। मां उन कॉन्टेक्स्ट में थो पुछां त छा वाक़ई उहे हिननि जो एहतसाब करणु चाहिनि था जेके सिंध में 15 साल हुक्मरानी कंदा रहिया आहिनि? साईं मां तव्हांखे अर्ज़ु कयो त इहो अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे का, ईअं थींदो बि कोन, इहो मुमकिन न आहे। एहतसाब जे लाइ वॾी बहादुरी खपे, ताक़त खपे, इंस्टीट्यूशन्स खपनि, इंसाफ़ खपे, अदालतुनि जी बहादुरी खपे, जज जेको आहे सो बहादुर हुजनि जेके माण्हुनि खे आणनि कटहरे में बीहारनि, सज़ाऊं ॾेई सघनि। तव्हां सम्झो था त अहिड़ो का दिलेर इदारा असां वटि आहिनि जेके नेब हिकु ॿ मूव करे थी उहो पंहिंजा खांचा ठाहे नेब वारा बि ख़ामोश थी वेंदा आहिनि। इहो माज़ी जो इहो थियो आहे त हिन खे त जेको आहे सो तहक़ीक़ शुरू थी वई आहे, हिन जे ख़िलाफ़ु तहक़ीक़ शुरू थी वई आहे। जॾहिं उहो 2 करोड़ पहुचाए छॾींदो उन ऑफिसर वटि त उहो नेब जो ऑफिसर बि सुम्ही पवंदो। तव्हां कॾहिं माज़ी में ॾिठो आहे कंहिंजो एहतसाब थींदे जो हाणे असां चऊं त एहतसाब थींदो? जेसीं ताईं इहा ॻाल्हि आहे त PMLN छो मतिलबु ख़ामोश आहे त PMLN वारा नवाज़ शरीफ़ जो इंतज़ारु कनि था त हुनखे कंहिं तरीक़े सां अदालतुनि खां रिलीफ मिले, हू अची सघे, कैंपेन हलाए सघे, पोइ 2 महीननि खां पोइ अचे, 3 महीननि खां पोइ अचे, 6 महीननि खां पोइ अचे। PMLN इन जे करे ख़ामोश आहे। बाक़ी पीपल्स पार्टी हिकिड़ी बोतारनि जी पार्टी आहे। मां तव्हांखे ॿुधायां त हू चवनि था त 2 महीननि में इलेक्शन करायो, 3 महीननि में इलेक्शन करायो। त इहो ईअं आहे त जीअं तव्हां जेका सो कंहिं मच्छी खे पाणी मां कढोसि त उन मच्छी जी छा हालति थींदी? भोतार खे इक़्तिदार मां कढंदऊं त हू मच्छी वांगुरु तड़पंदो त मतिलबु मूंखे वापसि इक़्तिदार में मोकिलियो। इन जे करे पीपल्स पार्टी खे तकड़ आहे त जल्दी 2 महीननि में 3 महीननि में इलेक्शन करायो त वरी असां इक़्तिदार में अचूं।
ॿियो को हुननि जो जमूरत सां, हुननि जो आवाम सां, हुननि जो आवाम जे आंजन ऐं तकलीफ़ुनि सां असां सभिनी खे ख़बर आहे त पीपल्स पार्टी जो कहिड़ो वास्तो आहे आवाम जी तकलीफ़ुनि सां। मंजूर साहब वॾी महिरबानी प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। नज़ीर मंजूर चाडियो साहब असां गॾु मौजूदु हुया। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे हिकु ॿिनि जेके सूबाई वज़ीर हुया, अॻूणा सूबाई वज़ीर, उन्हनि ख़िलाफ़ इंक्वायरियूं शुरू थी वियूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ पार्टियूं पंजाब में ऐं इस्लामाबाद तरफ़ महांगाई ख़िलाफ़ मार्च करे रहियूं आहिनि। जेके पार्टियूं PDM हुकूमत जो हिसो रही चुकियूं आहिनि, जिन जे करे हिन वक़्तु जेका मुल्क में महांगाई आहे उहा उन्हनि जे करे आहे। मूंखे इन ॻाल्हि खे सम्झण में परेशानी थी थिए त बिलाख़िर एहतजाज कनि कंहिंजे ख़िलाफ़ पिया त इन्हनि महांगाई या जेका महांगाई आहे पाकिस्तान में इहा कंहिं कई आहे। प्रोग्राम जो सिलसिलो पाण जारी रखंदासीं। ते वक़्तु थियो आहे ब्रेक जो। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार पाण करंट पॉलिटिकल ऐं इकोनॉमिकल सिचुएशन ते हिन वक़्तु प्रोग्राम में ॻाल्हाए रहिया आहियूं। प्रोग्राम जे हिस्से में सीनियर सहाफ़ी ऐं तजिया निगार सिद्दीक़ साजिद साहब असां गॾु स्काइप लाइन ते मौजूद आहिनि। सिद्दीक़ साजिद साहब, बहुत शुक्रिया। फरमाइएगा कि आज तोशाखाना केस में चेयरमैन PTI की सज़ा मुअत्तल हुई और दोबारा उन्हें गिरफ्तार कर लिया गया और कल उन्हें अदालत में पेश भी किया जाना है। आप क्या समझते हैं कि उनकी रिहाई के लिए हो सकता है कल कुछ हो जाए, या आप समझते हैं कि मजीद कुछ दिन वो अभी भी जेल में गुजारेंगे? बहुत शुक्रिया इशफाक साहब। बहुत जल्दी जो तहरीक इंसाफ के चेयरमैन हैं उनकी रिहाई हमें नजर नहीं आती और उसकी सबसे बड़ी वजह यह है कि तोशाखाना केस में आज फैसला जो है वो मुअत्तल हुआ है। उस फैसले को खत्म नहीं किया गया। वो जब खत्म नहीं किया गया, मुअत्तल हुआ है, तो जो सजा है बतौर मुजरम, वो उनकी जो सजा है वो कायम और दायम है। ये कानूनी माहिरीन भी बात कर रहे हैं और उसके साथ साथ फिर उनका जो नाहली है 5 साल की वो भी, क्योंकि वो अभी भी इसमें वो मुजरम जो है मुजरम के तौर पर ही मौजूद है जब तक कि उनकी जो सजा के खात्मे की अपील है उसके ऊपर मुकम्मल तौर पर फैसला नहीं हो जाता। दूसरी बात यह है कि जिस तरह आपने खुद भी कहा कि जो साइफर केस है उसमें FIA ने उनकी जो गिरफ्तारी आज डाली है और कल उनको जो खसूसी अदालत है जो इसके ऑफिशियल सीक्रेट एक्ट के तहत कायम की गई है उसमें उनको पेश करने के अहकाम जारी किए गए हैं और कहा गया है कि उनको ता वक्त जो है वो अटक जेल में ही रखा जाए। तो उसके मतलब ये है कि खान साहब की जो है वो अभी जो मुश्किलात हैं वो खत्म नहीं हुई। और फिर उसके बाद जो जिन्ना हाउस लाहौर का जो केस है 9 मई के हवाले से, वो भी तहरीक इंसाफ के सरबराह के उस केस में भी जो वारंट गिरफ्तारी हैं वो भी जारी हुए हैं, उसमें उनकी जमानत भी मनसूख हुई है और फिर अगर उसमें भी उनकी अभी जो गिरफ्तारी है वो होनी है। तो ये उनकी जो मुश्किलात हैं इस हवाले से जो है अगर हम देखें तो वो नजर नहीं आ रहा कि उनकी मुश्किलात जो है वो जल्द खत्म हो और वो जल्द जो है वो रिहा हो सके। अच्छा सिद्दीक साहब, ये फरमाइएगा कि इस वक्त हम जो पॉलिटिकल सिचुएशन पूरे मुल्क में देख रहे हैं उसमें हमें सिर्फ जो प्रोएक्टिव नज़र आ रही है वो पाकिस्तान पीपल्स पार्टी नज़र आ रही है इलेक्शन के हवाले से, और वो अपना प्रेशर बिल्ड करने की कोशिश कर रही है कि 90 दिनों के अंदर हर हाल में इलेक्शन होने चाहिए। अगर सदर आरिफ अलवी ने इस हवाले से कोई तारीख दी तो पीपल्स पार्टी उसकी भी हिमायत करेगी। क्या समझते हैं कि पीपल्स पार्टी CCI के इजलास में किसी और बात पर मुत्तफिक हो जाती है और अब कोई और मौक़िफ़ अपनाया हुआ है उसने? ये आपकी बात दुरुस्त है। पीपल्स पार्टी जब हुकूमत में थी वफाक में, तो उन्होंने एक जो उस वक्त मरतबशुमारी के हवाले से जो मौक़िफ़ इख्तियार किया वो और था और अब वो किसी और तरफ जा रहे हैं। और उसकी सबसे बड़ी वजह यह है कि आप देख रहे हैं कि कोई पीपल्स पार्टी के बहुत से जो लोग हैं उनकी जो स्टॉप लिस्ट में नाम आ गए हैं और उनको बैरून मुल्क जाने से रोका गया है कि उनके ऊपर जो है वो बहुत ज्यादा केसेस हैं कोई मुबैना तौर पर करप्शन के। तो वो ये समझ रहे हैं कि जितने इलेक्शन डिले होंगे उतना हमारे लोग जो है वो पकड़े जा सकते हैं, उनके खिलाफ केसेस खुल जा सकते हैं
और कार्रवाइयां हो सकती हैं, तो वो उससे भी डर और खौफ है कि जितनी जल्दी इलेक्शन हो जाए, क्योंकि उनको ये तो पक्का यकीन है कि जितनी जल्दी इलेक्शन होगा सिंध में तो कम अज कम ये हुकूमत में आ जाएंगे और इनके लिए मुश्किलात जो है वो कम होंगी। इसी वजह से उन्होंने एक बहुत बड़ा यू टर्न लिया है और वो यू टर्न जो इसके आप जिक्र कर रहे हैं कि आरफ अलवी को उन्होंने मान लिया कि आरफ अलवी जो है वो इलेक्शन की जो डेट है वो दे सकते हैं। इसका मतलब है कि जो पहले आप बात कर रहे थे उस बात के हवाले से जो आपका नुक्ता नजर है वो कुछ और था, और अब आपने जो है वो सिर्फ इस बुनियाद के ऊपर कि आपके लोगों के खिलाफ, आपकी जमात के लोगों के खिलाफ कार्रवाइयां होना शुरू हो गई हैं, तो आप जो है वो और ये भी नहीं चाहते कि सिंध आपके हाथ से निकले या सिंध में कोई ऐसी तब्दीली आए, तो इस वजह से आप सदर मुमलकत के पलड़े में सारा अपना वजन डाल दिया। हालांकि अभी वजारत कानून इंसाफ ने जो सदर मुमलकत ने राय मांगी है उसके ऊपर अपनी राय सदर मुमलकत को नहीं दी, लेकिन इसके बावजूद उन्होंने सदर साहब को ये कहना शुरू कर दिया कि आप जो है वो इलेक्शन की तारीख दे सकते हैं। हालांकि जो इलेक्शन एक्ट पास हुआ था आपको मालूम है उस वक्त जो वजीर ममलकत बराए कानून इंसाफ थे सेनेटर शहादत अवान अब भी मौजूद है, वो उस वक्त उन्होंने जब इस बिल को पेश किया वो पीपल्स पार्टी से ताल्लुक